राम जी। तो आप सबका अपने एक और नए व्लॉग में दिल तै, दिल तै, दिल तै, जमा दिल तै स्वागत है। और भई सारे किसे हो, उम्मीद करते हो भई बढ़िया होगे। तो भई मन्ने काम तो कर लिया, बस रोटी बनाणी रह रही है। आज तो आलू के परोठे बनाऊंगी। सुबेरे सुबेरे मम्मी के बेरा ना के मूड में आई, नु बोली, नु कहा, आज तो आलू के परोठे बनाऊंगी। मखा चलो ठीक है, आलू के परोठे बना लो। कई दिन हो गए भई जी कर रहा था। और इब मम्मी तो गई है कपड़े सुखाण, और इब मैं करूँगा आलू के परोठे बनाण की तैयारी। और भई इब नहा नू के नै फिर तैयार होवांगे। आज म्हारा गेस्ट आवे है, और कौन आवे है यो भी आपने बेरा लग जाएगा। पूरे व्लॉग में बने रहियो, देखते रहियो आज म्हारा कौन कौन आओगा और के करण आओगे। तो ठीक है भई, एक बार हम काम कर ल्यां, मैं जल्दी आवांगे, क्यों दूर तो आणा है नी, इस करके ना जल्दी आवांगे। और फिर पहला काम कुम कर ल्यां, फिर उन्हें ताऊ के कानी भी काम करवाणा है, वहाँ आवेंगे नी, इस करके ना भई इतने, मतलब इतने बंदे की रोटी सब्जी और भई आज बुआ और भी आऊंगी, मेरी दो बुआ और आऊंगी, एक कल गई है, दो इब आऊंगी। तो भई ठीक है, एक बार काम कर ल्यां म्हारा और फिर करवाणा है ताऊ और का काम। आज तो पूरा दिन जमा थक जाएंगे, शाम ना हालत भी इसी बुरी हो जाएगी, बहुत भुंडी। देखांगे भई। इब लाग रहे हम काम करण, और आज तो इब्बे ते पहला थक गए जमा। दो दो ढाल की सब्जी बनाणी, इब नरा मसाला पीस के आई हूँ मैं यार। मेरे तो आँखा में भी चरचरे हाथ लग गए। दो ही पीछे भी मिर्चा का झलझलाट सा जांदा ही कोनी, मेरे चक्कू भी लग गया हाथ में दो बार, एक बार छीलर लग गया, एक बार चक्कू लग गया। और भई आवे है मेरी बुआ, और मतलब घरा कोनी आई है, मतलब गली में है, आण लग रही है। और भई कपड़े बदलण का भी, मतलब नहाण का भी टेम कोनी है इब्बे तो। और इब्बे तो सारा रोटी राटी बनाणी, सब्जी बनाणी, इब्बे तो बस शुरुआत भी नी हुई है। नू ले लो, मसाला थोड़ा बहुत पीस्या है, और एक सब्जी का रह रहा है, एक सब्जी का पीस्या है। और भई दो दो सब्जी बनाणी है, रोटी राटी बनाणी है, रायता सब किमे बनाणा है। नू ताऊ ताई और लग रही हैं और भाभी लग रही है काम करण खातर। और मैं भी आई हूँ नूने तो बस थोड़ा हा काम करवा के ना एक बार, फिर मखा मैं नहा लूँ, नहा नू के ना फिर देखांगे। नहाए पीछे है ना भई नू हो जाएगा, फिर काम करे जावांगे। जे एकदम तै आगे नी उनके आए पीछे नी, फिर नहाया कोन जांदा है। नू ए भई फिर उनका भी काम करना, चाय पाणी देणा और ठंडा ठुंडा लेके आणा, फिर रोटी राटी बनाणी। रोटी तो गेले गेले बनाणी पड़ेगी, पहला बनाण का कोई फायदा कोनी है। इस करके ना मखा एक बार मैं नहा लूँ, नहा के ना फिर है नी सही काम बन जाएगा। और मम्मी लाग रही भई उरा काम करण, उरे का मैंने थोड़ा ही काम करया आज भई। एक के जगह काम हुआ है मेरे पे, चाहे नूने का हो जाए, चाहे उराने का हो जाए, थोड़ा ही काम हुआ है। इस करके ना फिर मैं काम लग गई, नूना करवाण लग गई काम। आ ली बुआ, मैं नूना काम लग गई करवाण। और भई इब आई हैं बुआ, और मैं चलो ठीक सै, मैं काम कर लूँ फिर। लो जी, मैं तैयार हो ली। तैयार तो क्या हुई, बस नहाए हैं, कपड़े चेंज करे हैं। और भई बुआ आ रही हैं और सारे काम लग रहे हैं, मखा मैं भी करवा दूँ। तो घरा भी बोर हो गए, क्यों आज वो दूसरी बुआ भी कोनी है। और यहाँ बुआ उरा काम लग रही है, मखा ठीक है, थोड़ा काम करवा दे, सब्जी सब्जी बनाणा है, रायता रूता और रोटी राटी बनाणी। रोटी तो उनके आए पीछे बनाऊंगी, सब्जी सब्जी बनाणी। बुआ उरे रायता लग रहे हैं बनाणे, यो मसाला बन गया और भीतर छोंक की तैयारी करें। रायता देखो एक नंबर का नी। हांडी रायता नी खाणा तने? हाँ। कोन देणा तेरे ते। हो गया क्या? हो गया, हो गया। छालना दे दे। जी, कितना सामान हमने सारा गैल गूल कर धर दिया है। और इब आवेंगे मैं जब देखांगे भई, इब्बे तो फोन आया था, नू कहते गुआंढ ते लिकड़े। देखो, हमने ये सारा सौदा गैल दिया है, सब्जी बना दी है। और रायता दिखाऊं, रायता, रायता, हाँ, यो रहा रायता, रायता बना दिया। और ये ठंडे ठुंडे लेके आ रहे हैं सारे ताऊ और भई ये सारी चीज गैल के ना धर दी है, बस इब इन्हें है नी बंद करके ना धर देंगे, फिर है नी जब आवेंगे जब दे देंगे उनने। और ये नू के नू पन्या में थी, फिर एकदम ताजे नी तो एकदम तो खुलदे कोनी है। बस सलाद काटना रह रहा है और थोड़ा रह रहा है, बस काम कर ले। अब रोटी चून भेवांगे और फिर रोटी बनावांगे भई, रोटी गेले बना देंगे। ज्यादा पहला रायता रूता बना के धर दिया, सब्जी बना दी, दो दो सब्जी बना दी, रायता बना दिया, सब्जी घाल दी, सारा कर दिया। बस ये रह रही है रोटी। अर बुआ और बैठी भीतर, बस इब चून बे कर नै रोटी बनाऊंगे और फिर मैं आ जाएंगे इतने। आपने मिठाई के डब्बे और दिखाऊं, चार डब्बे ल्या रखे हैं, फिर है नी तीन जने हमें, इतने कोनी हैं। मतलब पहले तो नू था कि भी कई आवेंगे, फिर कोनी आए होगे किमे दिक्कत, तो इस करके ना फिर मैं तीन ने आए हैं। और ताऊ और ना घणी चीज ल्या रखी है, आपने दिखाऊं। ये बर्फी है और इसमें ये रसगुल्ले हैं और इसमें, हाँ, इसमें एक काले रसगुल्ले और शायद एक और बर्फी का डब्बा है, वो अंदर रखा है, अंदर रख रखे हैं। मैं तो काम लाग रही थी और इब आया है निवेदन का फोन, अक भी मैं नगूरा खड़ी हूँ, मन्ने ले जाओ। कई ये फोन आ लिए थे, उसके मैं काम करूँ थी, इस करके मैं देखण कोनी पाई। जो छो में हो गए ना, क्या फोन कर लिए। मखा चल कोई नहीं। और मन्ने मेरी मम्मी भेजी है नगूरा लेण खातर, अड्डे पे खड़ी है वा, नू बोली मैं अड्डे पे खड़ी हूँ, मन्ने ले जाए। मखा चल ठीक है। इब गई है मेरी मम्मी लेण खातर और आ जाइए एक बारी, मेरे भाई तो मिलण आई है भी वा। चलो मखा कोई नहीं, आ जाएगी। और मैं भी काम लाग रही थी, मन्ने फोन दिखा है कोनी, कई घंटी आ ली थी, क्यों फोन तो घरा था, मैं गेला गेला कोनी ले रही थी यार, मैं उन्ने थी ताऊ और कहनी, फिर मम्मी देख आई फोन। इब देखा भी कितनी की देर में आओगी, गई तो माँ लेण खातर। निवेदन आ रही थी और मैं गई ताऊ कानी, यो करण का मिला है मन्ने ठेका, ये सारे काटने, ये काटने ही है, ये काटने हैं, ये काटने हैं, फिर काटना है सलाद। एक बार ये काट दूँ, फिर काटनी हो तो। काट दिए मन्ने ये सारे, काटे जचाए, मैं रह गए, मतलब बच गए, मैं आ रही है। सारे जचाए जतू दिए मेरी बुआ ने। देख लो, हमारे घर आई थी निवेदन। ये आई थी मेरे भाई का पता लेण, भी उसका करंट लग रहा था, इस करके ना। और बता निवेदन, किसा लग गया भी? जमा एंडी। जी लग गया इसका तो। सुबह तो बारिश भी आ रही थी, एंडी माहौल हो रहा था थोड़ी। इब तो जमा धूप हो गई। अरे भी इब या जावे है, नु मेरा जी कोन लग रहा। ना, जी तो लग रहा, जी कोनी लग, जी तो लग रहा, फिर जाना तो पड़ेगा। इब जमा धूप में जाओगे, देखियो। ना, कुछ नहीं, धूप दाप रहा। ना जा, काली हो जाएगी। काली तो मैं आई, पहले ही काली हूँ। ठीक है फिर, हैं? ठीक है। और सुना बेबे? बढ़िया। आज इसका जी कोन करता भी जान का, पहली बार आई है नी? पहली बार आई हूँ और पहली बार मैं, मेरा जमा जी लाग रहा इस धोरै, प्रीति धोरै। सही में नू लागे मेरी छोटी बहन है तो। अरे भाई, इसने है नी म्हारे घर रोटी भी कोन खाई, देख लो। झूठ बोल। देखो, पहले तो इन्हें मेरे तो ठंडा प्याया, फिर चाय प्याई, फिर दूसरा ठंडा था, कौन सा था? पहले तो फ्रूटी पी थी नी। हाँ, फिर दूसरा ठंडा पिया, ठंडे के लिए बर्फी, नमकीन, फिर भूख कड़ै रहे थी यार, वो भी घर तक खाया कर। फिर भी रोटी तो खानी थी। ना, भूख कोन थी, सही में खा लेंदी नहीं है, खान तो। झूठ बोल रहा है। भैया है नी, नु को ठीक भी मैं थारे रोटी कोनी खाऊं, इतना ज्यादा खाई कोनी। देखे किसी बात करे, घटिया घटिया बात करे। जान के मारा फालतू बात है। कोन खांदी भी है सच्ची में। चल फिर कोई नहीं, मैं भी थारा आऊंगी जब खाऊं कोनी। कोई बात नहीं, तुम्हारा आएगी, ठीक है? हाँ, ठीक से आऊंगी। लेना आ जाइए फिर मन्ने जो कल मम लेना आए। मैं मेरा फोन कोन ठांदी? तेरा फोन तो कौन कोन ठांदी, बताई कौन कोन ठांदी फोन? तू कोन ठांदी? हाँ, सही। तो भी जावा हम इसने छोड़ना, अड्डे पे छोड़ आऊंगे, बस मिल जाएगी और टपा आया ही मैंने। चलो। बाय। जाओ, फोन कर दिए। ठीक है, बाय। मामी, कौन जा भी मामी? अरे व्लॉग मत बनाओ, मैं बाहर नहीं। ठीक है, अस्सलाम वालेकुम। ठीक है बेटा, फोन कर दिए जहाँ पाछा। तो जी, हमारा काम भी सारा बन गया है। और भाई, जो मेरे जीजा और आ रहे थे, मेरे मौसा और मतलब मेरी बेबे के ससुराल तै आ रहे थे, जो मैं भी जा लिए और निवेदन आ रही थी, वा भी जा ली भी। और इब तो सारा खाली सा हो गया एकदम, तो जो मन उभर सी गया था घर, क्यों मैं भी आ रहे थे यार, निवेदन भी आ गई थी। घणी बार लग बैठी रही। और भी आज मैं निवेदन ते इतनी खास बोल भी नहीं पाई, क्यों काम भी करना था और फिर वा भी आ गई थी। उसे टाइम पे आए थे, मतलब मैं थोड़ी सी पीछे, निवेदन थोड़ी देर पहला आई थी, मैं थोड़ी देर पीछे आए थे, इस करके ना भी। और काम भी करना था, बेचारी नू सोचदी होगी मैं तो इतनी दूर तो आई और एक भी या बोली भी कोनी। तो भाई सॉरी, के करा भी, काम भी करना पड़ा है और कोई आवे उससे भी बोलना पड़ा है, इस करके फिर नू तो मैं बोली थी भी थोड़ी देर को, नू सोचा कि भी बोली कोनी। 10-15 मिनट बोली थी, आई थी जब भी बोली थी, और फिर बीच में भी एक बार रुक कर ना आई थी मैं। मखा इतने में कर लेंगे काम, और इतने मखा मैं तो बोल के आऊँ उस गेले। इस करके ने थोड़ा सा टेम काढ के ना आई थी भाई। नू है काम करें जब कोई आ जे नी घर में तो हो जावे है, थोड़ा काम का प्रेशर सा बन जे है। ऊँ तो भाई करण आले भी कई थे, मेरी बुआ और भी आए थी, फिर भी नू है, मतलब इतने जणा में भी काम करना तो पड़े ही है, बेशक तो चाहे कितने हो। और भाई वहाँ जा लिए हैं, निवेदन भी जा लिए, और इब हमने सारा काम कर लिया है। और भी देखांगे एक बार बुआ और जा के आऊँगी परले घर, मतलब म्हारे तो परले घर कहूँ है, मतलब नूने जो थोड़ी सी दूर है, मतलब मेरे ताऊ चाचे हैं जो, मैं रहूँ ओड़े, और भी ओड़े जा के आऊँगी, मतलब आए पीछे चले जाऊँ। और बुआ ने बोले नू कहा, म्हारी गेले चल पड़िए, हम जावांगे। मैं कहा, चल देखूँगी, चलूँगी के कोनी, बाकी देखांगे भी। काम भी करना हूँ तो मम्मी है एकली, फिर देखांगे जाऊँगी के नहीं जाऊँगी। काम कूम करके ना और फिर जाऊँगी मैं। ये लग रही है मैं, मतलब ताऊ की रोटी बनावे हैं, ताऊ खातर रोटी कोन खाई थी उसने, इस करके ना मैं कहा चल एक बार रोटी बना दो, मैं भी काम कर लूँ, फिर देखांगे। और भी म्हारा भी काम सारा पड़ा है, वे तो देखना है कि भी के रोटी सब्जी बनानी है के नहीं। तो ठीक है भी, एक बार मैं काम कर लिया। और मन्ने तो कपड़े भी नहीं चेंज करे, मैं ओड़ तै आके ना फिर करूँगी भी। लोअर टी शर्ट में सारा हांड्या कोन जांदा इस करके, और गर्मी में सूट सुहांदे भी कोनी, सारा दिन सूट चुन्नी है सब वो पैर कराना पड़े नी। गर्मी में तो जमा जी दुखी हो रहे हो जे है, बस सारा दिन लोअर टी शर्ट में रहो, सही रहे है। आए बुआ, बूंद लागे नी। अच्छा, छोर जा रहा तू है? कितनी तेज बूंद आएगी भी, देख लो। भेज दी तने। बुआ। अगले। फिर बे क्यों दैया? अरे सोएंगे क्या पे हैं? सोएंगे क्या पे? सारी रात फूक मारण में लगे रहूंगी ये। यानी कि तो मैंने छेद कियो। सारी खाट धो दी। हम इब जा रहे, मैं जा रही थी मेरी बुआ और गेले। और मतलब आज जो हमारा सामान आया था ना, जो मेरे जीजा और लेके आए थे, वो बैंड करना हुआ है। हमारा तो बैंड का आया करे, तो इस करके ना हम बैंड का आए थे। हाँ, मेरी बुआ और पीछे वहाँ बैंड के ना आए थे। हम घणी देर के जा रहे हैं, बेरा नी घर के जांदे के कहेंगे। 2-3 घंटे हो गए लिकड़े ने, 2-3 घंटे हो गए लिकड़े ने, और इब लग में हम घर नहीं गए, इब देखांगे जाएगा ने। तो भी बन गया था हमारा सारा काम, और काम कुम करके नहीं बैठे थे। ऐ कहानी थी। तो भी काम कुम तो हमने सारा कर लिया है, और भाई और तो सो गए हैं। एक बुआ तो उरे सो गई है, उठेगी थोड़ी देर में, और एक बुआ परे ने चली गई है। और भाई आज आपने देखा होगा व्लॉग में भी हमारा कौन आ रहा था, तो भाई आज आ रहे थे हमारे मेरी बेबे की सुसराड़ ते। मेरी बेबे का है ताऊ वाली छोरी है जो, उसका हो रहा भाई छोरा। और जब पहला मतलब छोरा, छोरा होने पे दिया करे ना, छोरी पे भी दिया करे, छोरी पे कोनी। जब जेठा छोरा हुआ नी, मतलब जो पहला छोरा हुआ है उस पे है नी, मतलब जो सुसराड़ आले हुआ है नी, उनकी कोई रिवाज हुआ है कि भी बेली वाली देकर जानी हुआ है। तो आज मैं बेली देने वाले आ रहे थे, इस करके ना आज भी थोड़ा ज़्यादा काम हो रहा था। और भी फिर मैं लेट गए, मतलब 3 बजे से गए नी, फिर मैं 3 बजे से गए भी। और आज म्हारे एक जनी और रह रही थी, वो थी निवेदन। तो भाई निवेदन मेरे भाई का बेरा लेण खातर आई थी, और आज मैं काम में इतने भी चल रही थी ना, उसका मतलब सही ढाल बोल भी नहीं पाई, पर बोली तो हूँ मैं थोड़ी बहुत, नू कोनी एक भी जमा बोली है कोनी। इस करके ने भाई नू हो जाए, जब कोई आ जाए नी घर में, गेस्ट आ जाए, बल्कि मैं कहूँ थी निवेदन तो मैं कहा तू कल ना आ जाइए, फिर उन्होंने बोले नू कहा कि भी मैं जाऊँगी फिर, भाई वो तो अपने घर आ रही थी उरे, तो फिर वो पानीपत जाती होगी कि फिर उसके बाद का कि मतलब स्कूल में जाओ तो छुट्टी छाट्टी ख़त्म हो जाए, इस करके ना फिर उन्होंने बोले कि भी मैं जाऊँगी और इब तो मैं फेट जाऊँ तेरे भाई ने, फिर बाद में कोनी आया जावे नू इतनी दूर तक। मैं कहा चल ठीक है तू आ जे। फिर भाई वा भी आ गई थी, और फिर मैं भी, फिर वा भी निवेदन भी गई थी, मतलब जब मेरे जीजा और गए नी, वा उससे थोड़ी देर पहले ही गई थी, है नी मम्मी? हाँ। वा भी जब गई थी और भाई फिर हम उसने छोड़ के आए अड्डे पे, बस में बिठा के आए थे। मखा चल ठीक है। फिर उसका मैसेज भी आया था कि भई मैं पहुँच ली। मखा चलो ठीक है भाई, नू आवे है, जान पिछाण सी हो जाए तो भी सब ने नू हो जाए कि भई एक बार फेट आवां। ईशा होर भी आई थी भाई, सब तै पहला प्रीति होर भी आई थी। मतलब जब मैंने फोन करया नी, प्रीति होर जब आ गई थी बेचारी, जमा कहंदे गई थी थोड़ी देर पीछे। और भी ईशा होर भी आई थी, आपने देखी होगी, और आज निवेदन आ गई थी। तो ठीक है भई। तो भई ठीक है, आज की वीडियो में बस इतना है। अपना प्यार और सपोर्ट नुए बनाए रखियो, लाइक करियो, शेयर करियो और बढ़िया बढ़िया कमेंट करया करो भाई। जमा अपना प्यार और सपोर्ट नुए बनाए रखियो मेरी गेल। ठीक है, बाय बाय।